कि हमर घर घटिस हे सुबेच ले। हमर घर आए रहिस हे दो झन मेहमान। तो अभी ना मनीष भाई ह कर डरिस वॉइस रिकॉर्डिंग अउ मोर बचे हे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, अभी हे एकदम बिहिनिया के बेरा अउ आज हरे 25 मई, 25 मई के आज नौटप्पा लगे हे संगवारी हो। एक ठो वीडियो में मैं हा नौटप्पा जैसे घाम ऐसे बोले रहेंव ना, तो मैं नौटप्पा लगे हे नहीं बोले रहेंव संगवारी हो, नौटप्पा वाला घाम बोले रहेंव। मतलब नौटप्पा में जो घाम रथे ना, वो घाम रहिस हे बहुत ज्यादा, तेकर सेती बोले रहेंव। त नौटप्पा फाइनली आज लगिस संगवारी हो। त दीदी देखो, ए दे हेबे, जय जोहार दीदी। त हमन हा आज ना ढेस माँ मन हा सुबह ले कोड़ के रखे, त हमन हा धोए बर जात हन संगवारी हो। त एकदम ना आज नौटप्पा लगे हे, त नौटप्पा जैसे नहीं है मौसम हा, एकदम अषाढ़ आ गे हे तैसे लगत हवे। पूरा मौसम एकदम परिवर्तित हो गे हवे। रात में भी पानी गिरिस हवे अउ अभी भी पानी गिरे चांस हवे, एकदम हवा गरेर असन करत हवे संगवारी हो। तो चलो बने रहो हमर व्लॉग में लगातार। माँ मन ह चल दे हे संगवारी हो, ढेस ला कोड़ के रखे हवे, त हमन ह जाबो अउ ढेस धोबो। ये दे लेसई वेसई वाला चलत हवे, मेड़ साफ करई। त संगवारी हो, हमर पापा अउ हमर माँ ह बिहिनिया ले आके एकदम कोड़त हे, अउ अतना कन कोड़े, अउ कोड़ रहे हुआ। एक मुठा अउ लेग दे रहे संगवारी हो, अतना कन कोड़े हे दे। अउ एला ना धोबो तहन मंडी लेगही। ये दे देखो, अइसने रथे चाप के चाप। ताहे कहीं सुने हन कि नहीं, फोन नहीं लगा है। मन इसने मतलब घूमत घामत आए, कोई बताइस हे, इसे की ए संगवारी हो, अतना कन देखो, एक धमेला हे, माटी माटी हे त ज्यादा दिखत हे, कम हे वहाँ। वहाँ मोटा मोटा ल दिखा संगवारी हो, कई पतला हे ओकर ले। ओकर ले कई ज्यादा पतला हे, तेला नहीं दिखाते। देखो, अतना पतला हे, उतना मोटा हे, दोनों बराबर हे संगवारी हो, मोटा भी हेबे, पतला भी हे। चालू करके आवन तो फिर ठीक। तभी अब धोना हे संगवारी हो अतना ल, ओकर बाद पापा मंडी जाही। संगवारी हो, अभी चालू होगे पानी भरे नौटप्पा में। आजे नौटप्पा लगिस हे अउ आजे पानी गिरे के चालू होगे संगवारी हो, है नी? नौटप्पा असन नी लगे संगवारी हो, एकदम बरसात लग गे तैसे लगत, अषाढ़ वाला मौसम आगे तैसे लगत हे। अउ एती पापा ह ना अभी गड्ढा खनत संगवारी हो, ताकि हमन ह अच्छा से ओमे ढेस ला धो सकन। पानी चालू होगे संगवारी हो, तो अभी रखत हन, हमार मोबाइल भीज जही। चलो संगवारी हो, बहुत बड़े लोचा होगे, गड़बड़ होगे। हमन ह मस्त देखो, पापा एकदम करहा हफर हफर के गड्ढा कोड़िस हे कि पानी आही त ढेस ला धोबो कि, लेकिन लाइन बंद हे संगवारी हो, त हमन ह अतना दूर से मतलब करीबन ना, मतलब वहाँ ती पूरा बांध में लेगबो संगवारी हो, 1 किलोमीटर पड़ जही, कम पड़ही, लेकिन ना खेते खेत वाला जाही संगवारी हो, त पूरा बांध लेगबो, त इतना ज्यादा परेशानी झेले लाग गे कि ना, ये दे पूरा सब्बो लेगबो उतना दूरिहा। अब एकदम हफर हफर पूरा करहा बोहक लेगबो संगवारी हो, अतना गरू ला, अउ बांध में धोबो, त पूरा गए हे आज तो। संगवारी हो, बहुत ज्यादा परेशानी हो गे। देख सकत हो, अतना बड़े बड़े मोटरा मोरो हे संगवारी हो, यहाँ देखो, ये दे, अतना बड़े बड़े मोटरा गरू ला हमन ह लेगत हन बांध में, बाद में धोबो संगवारी हो। अउ एकदम जल्दी भी धोना हे, काबर कि मंडी लेगना हे, मतलब 10 बजे तक धो डरना हे। अउ महू ला भी आज जाना हे रायपुर स्टूडियो, तो जल्दी जाना हे संगवारी हो। तो सब झन ला जल्दी हे, तो एकदम परीक्षा ले दिस आज तो पूरा। आई कदे हा, कति अमरा जही गा? हाँ, इही कर ले, ओ कर ले, पटक के जान त। अउ कहाँ फेर आबे? हाँ, देखो, माँ भी लावत हे, पापा भी लावत हे, महू लेगत हूँ आज ना। अउ दुख के बात ये हे संगवारी हो कि ना, ये नहर में जो पानी आत रहिस ना, वो भी हा बदली के कारण आज नहीं आवत हे। तो सब डहन ले आज परीक्षा ही परीक्षा हो गे संगवारी हो। अब इतना गरू हे कि मैं का बताऊँ। तो चलो संगवारी हो, मिलथन आप मन ला बाद में, ढेस धोबो। संगवारी हो, इतना हालत खराब हो गे, हमन हा अभी बांध पार में आ गे हन, अब्बड़ थकासी लग गे खतरा वाला। तो देख सकत हो, ये हरे बांध पार, अउ आप मन हा चिरचिरा जो आवाज हे, ओला सुन सकत हो। खतरा वाला घाम लाग गे। मुड़ी मुड़ी गुद्दा बन गे संगवारी हो, एकदम करहा पिरा गे। देखो, इतना कल बने दे, ये दे वाला मोटरा, पापा ए ला डरिस, माँ भी लावत हे, करहा मुड़ी मुड़ी गुद्दा बन गे। संगवारी हो, अभी पहली पेट पूजा कर लेथन, ओकर बाद ढेस ला धोबो। ए हमन हा घसत हन आज दहेंगला के दतवन। देखो मोर दांत ला कितना छट्टा छट्टा हो गे संगवारी हो बरस घसई में। त मैं जब भी दतवन घसे के मौका मिलथे ना, त मैं दतवन ही घसथों। ए हरे दहेंगला, कतना अच्छा नाम हे संगवारी हो। जे पेड़ के नाम के पीछे द लगत, मतलब ये स्पेशल चीज हे, तेकर सेती दहेंगला। अउ एती ये देखो, हमन एमे लाहन बासी, माँ अपन पुरतन लाए रिहिस, त दुनों कोई बांट के खाबो, तीनों कोई। पापा भी खाबे गा? नी खा कहा संगवारी हो। अच्छा, पापा खा डरे हे, तेकर सेती। त अतना पान में माँ पापा ल कइसे अकेला छोड़ देबे संगवारी हो? घर में रहना मोला ओकरे सेती स्वार्थी लागथे, त मैं आ जाथंव सोग मर के। संगवारी हो, आज आप मन ला एक ठो बात बतात हों ना कि हमर घर घटिस हे सुबेच ले। हमर घर आए रिहिस हे दो झन मेहमान अइसे, अउ हमेशा मोर आदत हे संगवारी हो पाँव परे के, कि कोई भी आथे तो टप टप में हा पाँव पर देथों। त दोनों झन के पाँव परे हों, त ओमन कहि दिस, "मत पाँव पर नोनी, मैं सेप्टिक साफ करइया हरंव," अइसे कहि दिस। तान मोला करहा लागिस, त भुनू ह ना मोला गारी देत रहिस हे कि टूरी ते जेकर आथस तेकर भी पाँव पर देथस कहिके। अउ वइसने ना एक घांव अउ होय रहिस मोर सन कि ना एक झन बिजली बिल वाला आय रहिस हे, तेकर पाँव पर देंव, काबर कि हमन ला हमेशा से छोटे रहेन तब से सिखाए जाथे कि घर में कोई भी आथे तेकर पाँव पर, चाहे वो कोई भी रहय, सगा रहय चाहे मत रहय, चिन्हस चाहे मत चिन्हस, अइसे कहिके मतलब माँ पापा मन हमेशा से सिखाए हेवे। त वइसने पाँव पर देंव संगवारी हो, त एक बार बिजली बिल वाले पाँव पर रहे हों, त ओ ह कहे रहिस हे कि मत पाँव पर नोनी, मैं बिजली बिल वाला हरंव कहिके। अउ आज उसने किस्सा होइस हे कि मत पाँव पर नोनी, मैं सेप्टिक साफ करइया हरंव कहिके। तब भुनू ह ना मोला अब्बड़ गारी देत रहिस हे कि टूरी ते जेकरे पाथस तेकरे लफर लफर पाँव पर देथस कहिके। आपसे मैं ठीक करेंव नहीं करेंव वो बता तो। आई? करे हा, बोक ले देखई नहीं बने। त बोक ले देखई नहीं बने संगवारी हो, कोई भी आथे ते पाँव जरूर परना चाहिए। अब ओकर समझदारी हे कि ओ हा ओला स्वीकार करत हे कि नहीं करत हे तेला। इतना हंसी आए वो भुनू मोला गारी दे। संगवारी हो, फाइनली अब हमन नहा डरेन, अब हमन घर जाबो संगवारी हो। ओकर बाद जब घर जाबो ना, तहन हमन ह जाबो स्टूडियो रायपुर, गुरतुर स्टूडियो। तो बने रहा संगवारी हो आज के व्लॉग में। अउ आज का गाना गाबो, ते हा आप मन ला हमर व्लॉग में जाने बर मिलही। अरे नहीं, मैं एक घाव करहा गिरे हंव संगवारी हो, ए ना, एहे में, ए देख सकत हो, डोंगा बना हे मछली पकड़े बर, तेमे मैं एक घाव चघे हंव, इतने कोशिश करे हंव, इतना जोर से गिरे हंव। संगवारी हो, हमन ह खेत ले आके अभी जावत हन स्टूडियो। अभी दोपहर के 1 बज चुके हवे, अउ ये हे मनीष भाई, जेकर साथ में ह जावत हंव। तो कमल विहार के पास हवे संगवारी हो गुरतुर स्टूडियो ह। अउ दोपहर के 1 बजे हे ना, तो घाम अउ झांझ भी बहुत ज्यादा चलत हे, अउ आजे ही नवटप्पा लगे हे, तो बहुत ज्यादा गर्मी हे संगवारी हो, अउ झांझ हे। लेकिन का करबे, जे दिन स्टूडियो बुक रथे, ओ दिन ही जाना पड़थे, तो ओकर कारण हमन ह कड़ी धूप में जावत हन। तो अभी हमन ह हावन परसदा अउ रवेली के बीच जो जगह हे ना, ओमे हावन। त संगवारी हो, हमन ह आ गे हवन गुरतुर स्टूडियो। अब अभी अंदर नी गे हन संगवारी हो, जहाँ स्टूडियो हे वहाँ नी गे हन, अभी घर में आए हवन। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ गुरतुर स्टूडियो ला। तो चलो जाथन, भैया मन आगे हवे। अच्छा संगवारी हो, ये हरे गांधीनगर में हवे ये स्टूडियो हा। इहाँ ये हरे दरवाजा गुरतुर स्टूडियो के। अब हमन ला खोल के जाना है अंदर। यही बनत का, ट्रैक व्रैक बनत का? रौताइन फिल्म में जो रिहिस ना ते भैया हवे, ये देखो। हाव, हाव, आत। खुश रहिए, खुश रहिए। जय जोहार करो। जय जोहार करो। जय जोहार, जय जोहार। भैया, जय जोहार। जय जोहार। त संगवारी हो, अभी ना मनीष भाई ह कर डरिस वॉइस रिकॉर्डिंग, अउ मोर बचे हे संगवारी हो, अब्बड़ देर ले ना लाइट बंद रहिस हावे, अउ लाइट बंद रहिस ना, त मोर वॉइस बचे हे, अउ मैं कैसे गाहूँ ते मोर टेंशन आगे। पहिली मैं गाथों त अच्छा लागथे। अउ ना देखो, ए दे हमर बीच हे, हमन गाना गाथन तेकर राइटर भैया, ए दे आप मन अउ मिल गए हो संगवारी हो ए भैया से। तो आप मन ला का चैनल में देखे मिली भैया, सुने मिली? नहीं पता है, चैनल के नाम नहीं पता है ना। पूरब, पूरब। आय? पूरब करके है। पूरब करके है। चल, आही ना त मैं लिंक शेयर कर दूँ। अउ हमर बीच हे भैया, जय जोहार भैया। आप मन बहुत झन मन चिन्हत हो, बहुत अकन पिक्चर में भैया ला देखे बर मिलथे। ए देख सकत हो, मैं पोस्टर दिखात हो ना, परशुराम हे, अउ का कहे, रौताइन, बिदाई, ये जितना भी मतलब बहुत अकन पिक्चर में भैया काम कर चुके हवे। तो हमन इकरे स्टूडियो में हन अभी। अउ का पिक्चर आही भैया? अतरंगी। अच्छा, अतरंगी आही ये दे। तो आप मन सबो झन कोन कोन जानथो ते मन कमेंट करके बताहू संगी हो ए भैया ला। चलो त अब हम वॉइस करे बर जावत हन संगवारी हो। अभी बज के शाम के 5:30 बस्ती आ गए हे, तो अभी हमन कमल विहार में, तो अभी घर जाथन संगवारी हो, होके हमन स्टूडियो वाला काम। ये देख सकत हो मनीष भाई भी एती हे, अभी हमन ला मनीष भाई ह खवात हे गुपचुप अउ भेल वेल। अउ केला भी खान संगवारी हो, तो अब जाथन घर। तो तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, ये वीडियो ला ही कर एंड करथन, मिलथन आप मन ला दूसरा वीडियो में।